समोसा उमोसा रखले बड़ा और समोसा उमोसा बा। भाई मिठाई किसे बा? मिठाई बोलिए 80 रुपए किलो। भाई क्या हुआ ये? मीठा समोसा है रसा किसे वाला बा? 5 रुपए पीस बा। भाई मिठाइया किसे बतैला? एगो 8 रुपए पीस, 180 रुपए किलो। ठीक बा समोसा बा छोलो पैक कर दो। छोला नहीं के रस वाला समोसा बा, मीठा वाला। होली में रस वाला रसदार चीज मिलेगा। ठीक बा मीठा समोसा बड़ुए रस वाला। पैक करो ये पैक करो। और वो पैक कर दी। एक थोड़ा यार नया अभी तो बोलबो तब ना कि कगो पैक कर दी। तो पैक करो ना। साला गोड़िया लेके आई। की गोड़िया लेके आई बरे? चल ना वो आई। चल वो आई चल भेंट कर जा बता। नाम रान वाली खोली आइले बा। देख ले चल। अरे भैया कहाँ से हो? क्या हो गलौ बुझा तक की बदलिए गइल बड़े पिया भाई अते ऐसे तो काम पका करेंगे। आई बनी मिठाई ले जाए। एक घड़ी होली के टाइम बड़ुए होली के रंग लगावे के मन करता हमनियो के रंग लगावे दे बनू क्या कहते मतलब तू लोग क्या कहते रंग लगावे देबो? तनी सा गांव घर के देवर है यार। ओई देखा तनी से गांव घर के देवर होता का हो गई? ऐसा रंग लगा के भौजी के और का मतलब तू अपन अब तो लगावे देबो? तार भवन होई मतलब इनका बुझा ले यार। दम खत्म मतलब हम लगावे तो हमका हमारा खूब बुझाला। भाई लेखा तारा लेखा भाई ना। देखो तड़ानू भाई सुनो तड़ानू तो अजब हाल भाई यार। ला भैया ला आई मिठाई ला रस वाला। अरे 100 रुपया बोलबा 160 रुपया। भौजी खातिर कुछ ले जे का देख ना रस वाला है के। रस वाला बना मतलब तुम लोग क्या चाहत हो लोग मर रहे? दिखाओ थोड़ा ना आज दिखाओ मेरा रस वाला समोसा है। वो वाला समोसा वो मजे मजा लेता हमारे भाई से। चाहता था ना रस वाला मिठाई देता तारा सुपर मिठाई ना है। मिठाई होली में किया हो जाएगा रस वाला किया हो जाएगा। अरे चल हेलो वो तलाक गइल आओ ना दीबो होली के समझ के रात में कोई हमारा तार जी का है हेलो हेलो ठीक क्या कहत रही? सब जना गइल न सुना दीबो हम तो जाते में निकल मजाक उड़ा उड़ा रही यार। बाजार से तारू वही करियो हम देखते बानी कौन नक्शा डिजाइन के बारे में का खबर साथी संग दिया हवा तो मजाक उड़ावे तो ना तो घरी के बारे में पता बनू। अरे अब कनी के क्या कहे के बा बड़का येती हवा तो ती घरी कहने के ऐसा से गरम के अरे मारो आओ सामान आओ तर नो अच्छा ठीक बा आब हर साल तो होते रहे। असो तार बियाह हो गिल बा सोच ला इसे कैसे होई। असो तो मन बनैले बनी नो। अरे मत कह दिल एकदम खुश हो। एगो चुम्मा दो ना। अरे बाप कुआर रहू तो बाप रे अब तो लाइसेंस डरात का बड़ू। अब की बार जान पड़ू सिपाही के भूल पर चल जीवन जो कोई ना रहला मार धो के हिलावल जी धो के जामुन सब छोड़ दो। तू आओ खाली वेट करो ना एक बेर। सुना तारू हमर बतिया अय्या छलालवा के मेहरारू आइल हई देखते बड़ू होली के टाइम आइल बा तू तनी ध्यान देते नहीं खू कैसे होली कटी कहो रखत रो ठीक बा। मत कर का कोई रखे के मन रो कर। पंडित जी के बगीचवा तो आई है ओइजे होली खेलल जाई बड़ी तैयारी कइले बनी हम। अच्छा ठीक बा रख तुरंत फोन करते हम आओ तैयारी कर दनी कुछ कुछ जानते बड़ू कि अरे बाप तारा के अंगूठी जब से पहने तो साला मेहरारू मान ले रही अब तार शादी हो गई तब का करूँ। जहाँ पहले मिलत रही जनू वही जबे देखा तरु तैयारी करे में हमार ठेहुना फूट गई है बड़ा फेंका गई है गाड़ी से ना आईबू तो बड़ी हमार दिल दुखाई। तहरा एकदम आवही के बाद हम एकदम तैयारी कर दिले बनी जी जान से एकदम। फगुआ हमने के इन साल खूब धूमधाम से मनावे के। ठीक बा रखो हम तैयारी करके फिर तारे फोन करो तनी हम ही करो फ्री बा मरते जियो हो। ठीक बा रखो आई लव यू चलो जाता नहीं। क्या है बर्दाश्त नहीं है का
ई का कह दलू हम कुछ नहीं जानत तारू नैचारी क्या हो चाहे विधवा भी ओहो साला छुरी पिजनी हम अब फगुआ के दिन मुर्गा कटीबू बताओ तू सोचो कि आज के 4 साल 5 साल से छुए में रहू तो हमरा तारा भय रहे हमार बात ना रही ओकर 6 महीना भल तो ओकर बात चली 21 तारीख के भाई आज 17 तारीख हो गई आज असर धरले बड़ू कहिए से आवत नहीं रोई ना तो का करी पुआ पकाई बैठ के कहाँ बनी दुकानिया के साथ दल के पीछे तो बानी कहाँ घरे जाइए हम तू ऐसा करते कहा तड़ू की आई माई और शुभम के संतोष जी के सनी देवल के सब जना के कहनी के हमारा दिन से पार्टी रही विवेक के दीपिका के बिकिया के सब के कहले बनी चला बधारिया के होटल में हम फ्री करनी के 400 लगलाता है कहियो सब आज आवत ही है तू ऐसे कर तड़ू उको टिकट करल बनू इस तरह के तार से बिन कहले बाहर तार भतार टिकट कर ले ना आओ छोड़ा हटाओ तू झूठ नहीं कोनो बोलो सही से बताओ कसो पहले खा तो आज फोन कइलन कि हम 19 तारीख के आओ तेरे घर है 21 तारीख को लिया बात हमर बड़ी किस पर तारा पर 21 के होली बाद तू 13 तारीख से दरइले बड़ू सब की आई आई अब वीडियो कॉलिंग अब हम का करी बात हम ना करब अब हमरा तारा के देखे के मन नहीं कर जो कातना बढ़िया सामान सब हम फ्लिपकार्ट से ऑनलाइन कह के मंगैले बनी बताओ अब सब तो मजाक उड़ी सन और सनी देवाला के जानते बड़ू ओकर से कहीं ना ओकर जानते बड़ू ओकर ना कही कि हमार तू बाड़ू तो हमारा के मानल तो कैसे करला तो वो तो आज अब तो हमारा के ठीक बा तू जॉन करावा ठीक बा जान के नहीं तो फिर से एक बार कहा जान मजाक नहीं हो और रोए तो मन कर लगे वो का कोई हम तारा के देखो हम तारा से कितना प्यार करी ना हमार तो मन को तो कपार फोड़ ली तोर कुला तो बड़ी घाव लगते है ठीक बा रखो आज के बाद अब हमारा तारा बात ना हुई हम तोहरे चलते अभी तक कुंवार बनी बस रखो अब आई लव यू ना ये थी हटो रखो बात फोन आवाज फोटो ना रहो हेलो का ऐसा नहीं हो सकत ई तू ठीक नहीं खू करत हातना तू सब हमार सपना में पानी फेर देलू तू का वादा कैले रहलू तू बेवफा हो गइलू हो तू हैसन करबू वो होली में हम ना सोचले रही ई बात एकदम तू बेवफा हो गइलू अब हमार मन तनिको ना लगी तहरा बिना रख फोन अब हम तारा से बात ना करो ना तू फोन रख अब हम तारा से बात ना करो 1 मिनट भी बात नहीं कर चाहत तारा से अब तू सब हमार सपना पानी में मिला देलू लागत है कि दीपक के है काहे दीपक अरे काहे रे होली मना लेलिस का होली के कह तरह माल धोखा दे दलक होली कैसे बनाई तोरो का रे जो गति तोरा वो गति मोरा राम हो राम जान तड़े कहले रहनु मजाक ना नोड़ी कहम तो सही में तोर उहे बनू हाँ रे भाई अब कैसे हम कही हमार तो रवाई आवता चला कहले रहे 13 तारीख फोन कोई नहीं तो कहला कि अभी उनका छुट्टी नहीं के हुआ अब ना आयन हम आई में होली में घर तारा से भेंट करे समझो कि सिपाही के बूढ़ तो सब से हम संदेवाला दीपिका विवेक विकिया सब से रुदला सब से कह दिले बनी संदेवाला के तो जानते बड़ी
सबसे कह दिले कि आवत या भेंट करे सो जानते बड़े 6-7 साल से ओकर जो बीतत होली आ खुजा रहल साला कहत है कि 19 तारीख के ओकर टिकट है और टिकट ओकर मार दावत है तो बताओ हमार होली कैसे कर जब हमरा बड़ कर दे साला छुरी पे जाएगी हां पोल्ट्री फार्म में से मुर्गा कटाई दूसरा के छुरी से का करी कुछ उपाय हो उपाय का बा चलल जे छैया के बेरारू के रग लगावल जाई वो देखल को दिन भेटाई तो कैसे भाव खाता साला दिन हमारा अगुआ आई रह हम करे चलते बिया है ना कोई नहीं कि साला जब समय पर सब काम होते बा का करी कुछ उपाय हो ते तो ससुरा ऐसे करबे हो अरे लौका था वो दीप के बंधना न बरसन बाग चल हमार लौकत रे हम भाई तो चल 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 भेंट कर लिया तनी का हाल बा दीपक अरे हाल पूछा था हाल तो बेहाल बा माल धोखा दे देले बा सन दोनों को तो हमनियो का तो बतिया उहे बा तो हनियो के हां सब के झोले छुचाही कटी जा चल बैठ बैठ रे लंगड़ा है बैठ अरे तो कुछ उपाय हो सन आई बंडन के होली कैसे मनी अब साला सब बंडन के उहे हाल बा सब के तो हाल कह के फिर जाता इसन बात से मुंह कर जाता जानत रे हमार होली के तो मन कर तनु छुरी पे जइले रही मुर्गा काटे के सोच ले अब हमार मन कर तनु मर्डर कर दियो कर तोर त एजा न खाऊ हमारे एजे बिया कहतिया कि होलिये के जाई बाबू कहले बान कि दिन रखा गइल बा जइबे करब अरे गरीब बाबू पापा तो महा अब का कही है हाइयो तो एगो डौने बनत रहे हई अनहरा हां एकरो धोखा दे देलक त अपना दुखी में आना रो गई अरे भाई अब हमार मत कह अब हम तो से कुछ कहले नहीं चांस हमारा तो मेन टेंशन अब सनी देवाला के बा उ माजा लिखू ओकर अच्छइयो देखियो माजा ली बड़ा ओकर सामने फोन से बतिले बानो कहत रह हमार अगुआ आई रह जान ले बिकी चला हमरा हां कह देल चाहत रहे हमार होली के तो कहबे मत कर भाई वो होलिये के दिन ओकर शादी होतड़ुए होलिये के दिन आउ चल गई हो राजू भैया अरे मुझे हई क्या करता सन होए यार ई क्या करत हंस हई अरे सब छाटले का बांस है जबरदस्त कोई बता दी होए अरे अनहरा तू क्या करता रे चल चल ले चल इनके फल लिया चली का भाई बोला ऐसा नहीं दे वाला आ गई नाम लेते का भइल बा तोहन के अरे कहते बड़ा मत कर काहे के कहते कुछ नहीं के भाई होली के उपाय खोजे तनी अरे होली के उपाय चौसा हो जी गया मुखिया जी अपने पोल्ट्री फार्म का कैले बनन बांडा सम्मेलन कैले बनन चल सब साला बाढ़ है नहीं बांडा सम्मेलन हां बांडा सम्मेलन होता है पोल्ट्री फार्म को मुखिया जी के खत्म मनो लागी चल जा बैठ के झूठो खानी रो अनहरा के तनी धल हां चल चलो देखी हो आइले अच्छा लग भाई यार मैं चल कहां से होता भाई कहाँ चला हो चलो मुखिया जी के पोल्ट्री फार्म पर अच्छा वो हम गान बजान सुनाइला हां यति बांडा सम्मेलन रखले बने ए त मर्दे लेके त बांडा सम्मेलन में हमरा के बियाहल आदमी के कहा लिया जी बोलो अरे मर्दे हई अभी 2 महीना बियाह हवे कइला भइले आ तोहरा माने बांडा सम्मेलन माने सर चिन्हा त मुखिया जी के लिस्ट में नाम आ गइल बा ना तो हम मर्दे लेके बियाह लेके नहीं बुझाते ए मर्दे कहीं ना हई के बियाह शादी ठीक बा भइल बा तब चलो लोग तो हमहू ए लौंडा के नाच देखला फगुआ देखे खातिर मेहरारू के छुड़ा मुखिया जी प्रणाम मुखिया जी प्रणाम भैया प्रणाम काय बोल के देनी चल प्रणाम जी हई देखो हई
सत्यम रिकॉर्डिंग स्टूडियो होलिया में लाल हरियर रंग भसुरा डलले दावे होलिया में लाल
भसुरा डलले बावे जाने गईले बात हमार पियऊ हमसे रूसल बावे जाने गईले बात हमार पियऊ हमसे रूसल बावे भइल गोतिनिया हमार तंग भसुरा डलले बावे होलिया में लाल हरियर रंग भसुरा डलले बावे करत नाता पानावा सब काम छोड़ी भसुर देवेले ढेरानावा देवेले ढेरानावा पियऊ बड़ बहरा पूरा करत नाता पानावा सब काम छोड़ी भसुर देवेले ढेरानावा बानी हम छोटे हमर बानी हम छोटे हमर देवरो नाय कहूँ पावे होलिया में लाल हरियर रंग भसुरा डलले बावे होलिया में लाल हरियर रंग भसुरा डलले बावे दरअसल बात बा हमनी के ऐसन जे भी हमनी के साथी संगतिया गांव घर के बा कोई के भी शादी होखला तो सब साथी संगतिया के मन में लालसा रहला कि आज अक्षय भाई के शादी भइल बा चलो भाभी आइल बाड़ी उनका के रंग लगावल जाओ होली खेलल जाओ ए में बुरा माने के ना चाही लेकिन इ लोग के ऐसन आदत रहे फोन से बतियावे वाला लवर से बतियावे वाला ए के चलते हमरा बुरा लागल हा। प्रणाम हम संदेवल हम ये एगो उपदेश दिल चाहते हैं वीडियो के माध्यम से कि आज के युग में हमनी के दिनों के दिन जौन सांस्कृतिक कार्यक्रम बा जैसे कि फगुआ भइल चैता भइल इ दिनों पर दिन विलीन होखल जा रहल बा। ऐसे रउआ सब से हमार हाथ जोड़ के विनती बा कि कोनो माने मोबाइल के चक्कर में लवर के चक्कर में आके अपन इ संस्कृति के मत डुबाई जा। और रउआ सब से हमार यह विनती बा कि अगर कोई गम के मारल बा तो ओकरा के साथे अपना रख के ओकरा के अपन खुशी में शामिल करी। जैसे कि हई 4 जना रहन जा हई बंडन 12 सन जवन की गम से मार के रोवत सन लभर के चक्कर में एकरा के माने व्यर्थ मत जाए दी एकरो के अपना खुशी में शामिल करी अपन के सही रास्ता पर ले आई ताकि ऐसा काम दोबारा फिर मत कर सन। जाते जाते हमने के कहा जा कि फिर मिला जा अगला वीडियो में। जय भोजपुरी जय समाज जय होली समाज हैप्पी होली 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 होली।